बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह तू आजा ना ना आया मां भला हाफिज सुरोटो काथे आ अंदर बैठो कुतन जी मालिश तो करे चओ तो सॾे अचांस वञी न न तू बटड़े मिंट मूंसां बीह हुन में मुंहिंजो कमु कोन्हे को बस पाण घुरायो अथई हाणे त हाफिज़ मां बटड़े मिंट बि कोन थी बीह सघां चओ त आज सिरोटी के वञी सॾे थी अचां हाय हाय हा साईं हाणे हाजी सिरोटे सां बि असां वियासीं वञ घणा सही चवंदा आहिनि त किथे चोर सुञा किथे ढोर सुञा आहे अरे अंधा मां कीअं आहियां साईं तव्हां ॻोठ जा चङा मुड़ुस आहियो जॾहिं मुंहिंजो नालो छा आहे तव्हांजो इस्म मुबारक हाजी अलहाज सुरोटो ख़ान आहे अरे अंधा ख़बर पई अथई माया ओड़े मस्जिद में खुद में मुंहिंजो नालो छो न खणंदो आहे अलाए साईं तव्हां छा था चओ मूंखे त सम्झ में ई कुझु कोन थो अचे हाणे कीअं सम्झ में ईंदो साईं पेट जो भरियल आहे पेट भरियल आहे कीअं सम्झ में ईंदो अरे तोखे हर महीने मछुआर केरु ॾींदो आहे मसवाड़ ते मूंखे साईं केरु रखंदो बाक़ी पघार जी तव्हां इनायत कंदा आहियो अल्हम्दुलिल्लाह मछुआर में पघार अरे हाणे मछुआर पघार तूं मूंखे सम्झाईं हा त मूंखे झटि सम्झो अथई हा अरे जेको मां लफ़्ज़ कयां उहो पत्थर ते लीक माकड़ी खंड थो करे बिल्कुलु साईं जेको तव्हां फरमाए रहिया आहियो सो सोराना ई सचो आहे सभु चओ सुभान अल्लाह ये यो मञे बीठो त पोइ ख़ुतबे में मुंहिंजो नालो खणजे कीअं थो चढ़े छा साईं खुतबे में तव्हांजो इस्म मुबारक कीअं खणा छो त खुतबो जुमे जे ॾींहुं थींदो आहे अहिड़ी ॻाल्हि ॿुधो ॿुधो अरे माया चङो माया हाजी अलहाज सिरोटो ख़ान अरे टोटो में सॼो सिरोटो अरे कोई तूं सम्झे थी थो जे खुदि में मुंहिंजो नालो न कयई त पघार बि बंदि कंदोसीं ऐं वधंदे काले बि हेॾे बि सुञाणींदा क़िबला तव्हां जेकी फरमायो था बिल्कुलु सही आहे पर ईअं न कजो जो मुंहिंजी पघार बंदि थिए छो न मूंखे अरबीअ सां गॾु पछतो मिलाइणी पए मां बिल्कुलु पढ़ंदुमि सभु चओ सुभान अल्लाह हाणे तूं मूंखे वञे थो हाणे हीअं करे तूं रोज़ खुदि को ॾींदो कर बसि साईं हाणे मूंखे इजाज़त ॾियो त मां वञा मूंखे जवाब न ॾिनो हिन ॻाल्हि जो कि पिलनि सां किथे कबो आहे कि पिलनि जी ॻाल्हि न थो ॿुधे साईं मां तौबा थो कयां मूंखे माफ़ कयो अलाह जो वास्तो त मस्जिद में वञणो आहे तालिब इंतज़ार कंदा हूंदा तालिब ऐं उहे तालिबानी मरी आहे हाणे सभु दाइशी थी विया आहिनि हलो हलो ॼाए थो अचां हल पर खुतबे में नालो न कई त पोइ सम्झे थो हलंदो हले ॿुधंदो वञ खुतबे में वरी केरु हिन थो करे हलो हे वरी जेको आहे हिते वञ ठीकु आहे हाणे मां जोई खे सॾु कम में हे वरी परायो हिते बीठो आहे पोइ पोइ छा आहे ॿार अरे अख पटे हिकिड़ी अख सां न ॾिसो ॿिनि सां ॾिसो इहे धमाका काबुल कंधार में पुट हिते थोरे जो जहिड़ो जो इब्लीस असांजे घर में हूंदो त पोइ इहे धमाका त थींदा ई थींदा न बाबा अरे मां तो ते कहिड़ो ॿार आहियां रे लू ऐं मूंखे ॿार इहे खुजाए मूंखे चइजी न तूं ॿार पए त खणी वञी कंहिं किनी गंद पेटीअ में उछलींदो छाए ॿार खे करे मज़ाक पुट जॾहिं हिन वहीअ में पहुचे न त पोइ पुछंदो हा छा पुछंदे बाबा मुंहिंजी ॻाल्हि वॾो आहे चाचा जुड़े हाणे अची वॾे जो छोरो थी पियो आहे असांजो बि वॾो आहे बाबा मां एतिरो नौज तो जे
हेजे डॉक्टर थी पियो आला जो कसबा पछाई त हार्ट टोटका ठोकिया या नानी के दिखारे हां पर हाने ठल यार मां खे रखी कावड़ जा थोड़े कावड़ जा चौरा था थोड़ी दबा चली मारो तो पुटू जाए आजो कावड़ जा चौरा का पवन हां भैया गाय मुझ जाए सच्चा जोड़ा एको मनु फटकाया है चिल्लाए मार जाए एको मनु दबा ने बुधी ना ऐ थोड़ी जवानी जी दबा के दे ये भाई जवानी की दवा भाई के खुशी में अरे ने भागा तो खबर नहीं तो मुझे हिकड़ो ही पुत्र वो भी जेल में अंदर ये करे जवानी मोटी थी पुत्र शादी कर से 10-12 पुत्र बाहर बैठ हो जो इधर बारा पुत्र निभागा पर आपको ही खाएंगे क्या मां कोई रुडाय नो है छा निभागा अरे 10-12 पुत्र हुदा तो पीजे पर उमर रुखणी छेड़ो तो कदा ये निधन को कोन मरद से ये तो खे को गाढ़ो वसीले उपजे मुखो जोरा यार तू छोबा गाय के बजो पुत्र भला जेड़न झटल ला जण बांध अरे हूं ने दबा के जी कबर छड़ेगा छा ये चाचा जुड़े दी चल वडी जान सडो पराणी छा की जे वडो थी पियो तुझे लाइ कुछ न कुछ सोचणो पवंदो पर तजरबो मुंडो के ही करणो पवंदो अरे शादी को पति पार जणाने की मिशन का क्या ठाई थी नहीं समझो आए तू वे जमा थोई खड़ी जानो वडी जमा वे जो के थोड़ो तजरबो करे ना बने या तू सुई भरे मार को चक्कर नहीं मोटी तो जा पकड़ चक्कर के छड़ी खड़ी कने वे के जगवा जमा तो के निशान सही ना वो दिस जाए का दास पड़ेगा मां घर में ही रहा तो बस ये बाबा तू मुके चाक न छोड़े खड़ी कने वे जमा तो के निशान मां सब खुश थी आया सब हाला हां अच्छा बात थी जाए गुटू ना बस ठीक है ठीक वन गुड ये के पुराने जमाने जो क्यों है मखरा खाता है अच्छा हम जाइटा के हजा पड़े मान मुझा बचड़ा डॉक्टर ए मुझा बचड़ा डॉक्टर ए तू मा शहर में दिखा लो मुझो भी अखबार में को फोटो छोटो अचे न अरे गाय के बुझो ये आप कई दिखा यार पर छा थियो थी बस इधर न जो कमा मत कर करे तो जल्दी में के पाप नहीं गिरे थे देर कब आ जा छा थियो थी फाट भी खड़ी ना इधर ना क्या समझो मां तो जवाब मत मानो के जवाब ये नहीं हुआ बच्चे कुछ जीव तो जवाब दी ये तो की बात में मुंह नहीं जीव ये यहां साथे काम कर हां रहना क्या समझो दादू तो अंधे हाथ से काम करना है क्या चकरा अरे मुआ कारी ते पैर पोवई इन अंधे सा भी शक न करे माता जी अड़ी या तो मां हुआ क्या हुआ अरे तू मुझी जोय के मुर्ख शक न कलर बाकी के बेजी पीजी भाषा यार अरे मां छा कयवा जो तू सदाई मुते दमयो पियो ऐं शक तो करे काकड़ो न करे मने खबर मुके खबर वडी टिपछाली न नहीं वडी टिपछाली न नहीं मुके खबर है तू ना दे आप ना गालाए भाई जरूर को चक्कर ओके बल्कि हिसाब ही चक्कर अरे मुके कोने हिसाबी चक्कर मैं तो चंगी तरह सुनाना अरे मैं तो चंगी तरह सुनाना जिन्नु अरे मुके जिन्न में कोने वो तो तुझे रात दी जे मोचन मुके चरियो छडियो आ जिन्नु कोने बात जो रात जो हद में माने मर्यादा का आप कर गया लोग नहीं दिया अंत में लोग नहीं दिया अरे उन जोड़ी मारे मुके चरियो करे छडियो तई वो उनन जो चकरा निंद्र में सदाई गालाई दिया क्या बोले मैं वहां सब मां समझियो मो तो के हिसाब चक्कर आ तो के जिन्नु अरे मुके जिन्न में कोने कहानी लगा मोचरा के भागा तू क्यों दिया ना तो के जिन्नु बढ़िया नहीं तो बात में तो के जिन्नु तू भला कट जिन्न लगवा जो भरी बे हो जिन्न थी तो या भी अरे मर्द मारो के जिन्न किथे मुख्य लगे तो तू जो दिमाग हां सब दिमाग है तेरा
दिलु कोनी तो के दिलु कोनी तो हिया न करे वाला वाह जा पाता ईशा पर खान ई जो लोग मुझे तो के दिलु कोनी हां तो के दिलु कोनी हां सदाई मत अरे ये छोरा अरे यो छाई जाने साथ बने ये लड़की ना है माना जियर वाला हेलो अरे मुझे पूरा खट्टा सोरा अरे ये टक्कन के खपाई मैं टक्कन दे बची टक्कन दे तू चालो समझे एक टक्कन दे बचला रन के मां हिंदो रन में लो दे कुछ दे तो एक गिराओ अरे टक्कन दे खटल रन निंजन तू जो गई बता पाड़ा पटी दिले सिरोटा अरे मां के केड़ी खबर ओला ई मां के पेजी दी दई केड़े ना का खादो मां के जो तो के दिल में दियो तो जाओ ते हने के त की कया ये दो तो ढीला मरे का छाट के मां बता ए खारा है डंडो क्यों तमाम खारा है अरे इने जे दोस्त में करी कमाव्यो है तो ये हटा के निकली आया भले खुदा पाड़ा पटी रे तू जो अरे टिके दो हां नाम ले जा बहुत सोरा अरे नो जवान जाने के टिके दो अरे ये दे तो बाबा हत्ता सड़ने छाती मार के के बाद ले के हत्ता सड़ने अरे तू सोरा तू तो मुझे दुआ कर तू पीटे दो अरे तो का नहीं मिला तो दे दो सोरे जाने के बड़े सोरा क्या है रे चाचू अरे बोले क्या अरे था तू अञा सुम्हियो न आहीं बस भाजाई सुर न पूछो त भलो चला चाल मोस जमी उठो डाड खटू टिकट पई टिकट आई वान पियो तो हंड तो टटे आई बियो तो रे इन मोस सिरोटी जा बिरकार नीची आई बुदी मुजो तो मठो ये जोड़े गोल चक्कर गोल चक्कर अरे अदा इन में मुंहिंजो कहिड़ो ॾो ॼणियो त तव्हारी मां हुयसि न टपो बुझो कोन ठई ते ॼणे मां मोकारो ॿार जो इन जो मुंहुं कुदरती मोकारो थियल अमा वीचारी जो कहिड़ो ॾो बस भाॼाई तूं चई थी त खणी वञा थो मुंहिंजी गिरा थो अचे त काथे आयो आहियां अहिड़ी मुंहिंजी क़िस्मत सिर जिस तां सूर समायसि त सुख ई विया हाय हले मूंखे त मुंहिंजे मुड़ुस मोए जी ख़बर ई नथी पए मुंहिंजो ले छा अदा लूरी हे तूं छा पचायो अथई तोखे कहनो चाहियो आ भाॼाई त काकड़ो न कंदी करे काकड़ो औरत जो आवाज़ देगड़ीअ में वियो न त छो असली कोन ठहंदो हा भाऊ ईअं मां बसि ॻाल्हाइण ई छॾे थी ॾियां तूं रुगो सोन ठाहे तयारु कर त का इन सिरोटे मूं ध्यानु छुटे सोन ठही तयार थी पए पोइ ॾिस मां हाणे वञा झंग मां रुगो छेणा मेड़े अचां अहिड़ा तो सिरोटे ॾे जिन मोकिलियां जो वतंदी खणंदो ऐं टिप ॾींदो हा छल सिधी मुसाणी कंदो त इन ॻाल्हि में ईअं ई थींदो इहो भाॼाई इहो सवण त सिबी रखी अथई न छो भाऊ सवड़ छा लाइ और सवड़ हिन जे लाइ जो सीअ मां तूं मां लिखी सघूं न तीअं छो भाऊ ऐं सिरोटे जे मोचण खां लिखणा जे काथे लॻी हा दादा मां त मोचड़ा खाई खाई नोद थी पई आहियां पर दादा तूं इहो त ॿुधा इहो सोन कॾहिं ठही तयारु थींदो बसि हाणे रुगो मां झंग मां रुगो मां शुक्ल छेणा मेड़े अचां पोइ असांजो सोन तयारु असली पाऊं ॿारहं 7 पीढ़ियूं वेही खाइनि बि कोन खुटाए सघंदियूं भाॼाई हा भाऊ हा ऐं तोखे त ख़बर आहे भाॼाई ऐं मुंहिंजी झंग जे ॼणनि सां यारी बाशी आहे ऐं मिड़ई पंहिंजे मसाइलनि में मूंखां मिड़ई सलाह मशवरो वठंदा जाई पक हा भाॼाई पक मां मज़ाक थो कयां
हाणे ॻाल्हि ॿुध मां इहा देगड़ी फ़िलहाल हिते रखूं थो वञा पर देगड़ी जी वेझो न वञी आहे भाॼाई न न मां न वेंदमि देगड़ी अञा हितो कंहिंजी काकड़ो आहियो आहे जो वतनी आहे लेफ लेफ कंदी न देगड़ी जी वेझो न वञाए वेझो वञे त पोइ सम्झ त कमु लही वियो ठीकु आहे मां जंग मां छेड़ा मेड़े अचां थो मोटी